मेरे प्यारे देशवासियों, मेरे प्यारे देशवासियो, स्वतंत्रता दे इस पवित्र ध्याड़े सभनें देशवासियें गी नेकां-नेकां शुभकामनां। अज्ज रक्खड़ी दा बी पर्व ऐ। सदियें थमां चलदी आवा करदी एह् परंपरा भ्राऽ-भैन दे हिरखै गी प्रगट करदी ऐ। में सभनें देशवासियें गी, सभनें भ्राऽ-भैनें गी इस रक्खड़ी दे पवित्र पर्व पर नेकां-नेकां शुभकामनां दिन्ना। स्नेह भरोचा एह् पर्व साढ़े सभनें भ्राऽ-भैनें दे जीवन च आसें-मेदें गी पूरा करने आह्ला होऐ ते हिरखै दी सरिता गी बधाने आह्ला होऐ। अज्ज जिसलै मुल्ख अजादी दा पर्व मना करदा ऐ, उस्सै लै मौके मुल्खा दे नेकां हिस्सें च बड़ी मती बरखा कारण, हाड़ कारण लोक मुश्कलें दा सामना करै करदे न। केइयें अपने रिश्तेदार मुहाई दित्ते। में उं'दे लेई अपनियां संवेदनां प्रगट करना ते राज्य सरकार, केंद्र सरकार, एनडीआरएफ, सब्भै संगठन शैह्‌रियें दा दर्द घट्ट कि'यां होऐ, सामान्य हालात तौले कि'यां परतोन, ओह्दे लेई दिन-रात जतन करै करदे न। अज्ज जिसलै अस अजादी दे पवित्र ध्याड़े गी मना करने आं, उसलै मुल्खा दी अजादी लेई जिनें अपना जीवन देई दित्ता, जिनें अपनी जुआनी देई दित्ती, जिनें जुआनी जेल च गुजारी दित्ती, जिनें फांसी दे फंदे गी चुम्मी लेआ, जिनें सत्याग्रह राहें अजादी दे बिगल च अहिंसा दे सुर भरी दित्ते, पूज्य बापू हुंदी अगुवाई च मुल्खा ने अजादी हासल कीती। में अज्ज मुल्खा दी अजादी ते उ'नें सभनें बलिदानियें गी, त्यागी तपस्वियें गी आदरपूर्वक नमन करना। उस्सै चाल्ली मुल्ख अजाद दे बाद इ'नें ब'रें च मुल्ख अजाद होने बाद मुल्खा दी शांति लेई, सुरक्षा लेई, समृद्धि लेई सुरक्षा दे लोकें अपना योगदान दित्ता ऐ। में अज्ज अजाद भारत दे विकास लेई, शांति लेई, समृद्धि लेई, आम लोकें दियें आसें-मेदें गी पूरा करने लेई जिनें-जिनें लोकें योगदान दित्ता ऐ, अज्ज में उ'नेंगी बी नमन करना। नमीं सरकार बनने बाद लाल किले थमां मिगी अज्ज परतियै इक बारी तुसें सभनें दा गौरव करने दा मौका मिलेआ ऐ। अजें गेदी सरकार गी 10 हफ्ते बी नेईं होए हैन, पर 10 हफ्तें दे लौह्के जनेह् अरसे च बी सभनें खेतरें च, सभनें दिशाएं च हर चाल्ली दे जतनें गी जोर दित्ता गेआ ऐ। नमें आयाम दित्ते गे न ते आम जनता ने आशा, अपेक्षा ते आकांक्षाएं कन्नै असेंगी सेवा करने दा मौका दित्ता ऐ। उसी पूरा करने च इक-इक पल दा बी चिर लाए बिजन अस पूरी समर्थ कन्नै, पूरी समर्पण भावना कन्नै तुं'दी सेवा च मग्न आं। 10 हफ्तें दे अंदर-अंदर गै दफा 370 दा हटाना, 35 दा हटना, सरदार वल्लभ भाई पटेल हुंदे सुखने गी साकार करने दी भेठा इक म्हत्तवपूर्ण गैं ऐ। 10 हफ्तें दे अंदर गै साढ़ी मुस्लिम भैनें गी उं'दा हक्क दुआने लेई त्रै तलाक खलाफ कनून बनाना, आतंक कन्नै जुड़े दे इ'नें कनूनें च बुनियादी तब्दीलियां करियै ओह्दे च नमीं ताकत देने दा, आतंकवाद खलाफ लड़ने दे संकल्प गी होर मजबूत करने दा कम्म, साढ़े करसान भ्राऽ भैनें गी प्रधानमंत्री सम्मान निधि तैह्त 90,000 करोड़ रपेआ करसानें दे बैंक खातें च ट्रांसफर करने दा इक म्हत्तवपूर्ण कम्म अग्गें बधेआ ऐ। साढ़े करसान भ्राऽ भैन, साढ़े लौह्के बपारी भ्राऽ भैन, उ'नेंगी कदें कल्पना नेईं ही जे उं'दे जीवन च बी पैंशन दा सरिस्ता होई सकदा ऐ। 60 ब'रें दी बरेस परैंत ओह् बी सम्मान कन्नै जी सकदे न। जिसलै जिस्म मता कम्म करने लेई मदद नेईं करदा होऐ, उस मौकै कोई स्हारा थ्होई जा, उस चाल्ली दी पैंशन योजना गी बी लागू करने दा कम्म शुरू करी दित्ता गेआ ऐ। पानी दे संकट दी चर्चा बड़ी होंदी ऐ। भविक्ख च इस संकट थमां एह् साढ़ा लंघोग, एह् बी चर्चा होंदी ऐ। उ'नें चीजें गी पैह्ले थमां गै सोचियै केंद्र ते राज्य मिलियै योजना बनान, एह्दे लेई इक बक्खरे जन शक्ति मंत्रालय दा बी निर्माण कीता गेदा ऐ। साढ़े मुल्खै च किश बड्डी-बड्डी तदाद च डाक्टरें दी जरूरत ऐ, आरोग्य दियें सुविधाएं ते व्यवस्थाएं दी जरूरत ऐ। उसी पूरा करने लेई नमें कनूनें दी लोड़ ऐ, नमियें व्यवस्थाएं दी लोड़ ऐ, नमीं सोच दी लोड़ ऐ। मुल्खा दे नौजवानें गी डाक्टर बनने लेई मौका देने दी लोड़ ऐ। उ'नें गल्लें गी ध्याना च रखदे होई गै मैडिकल एजुकेशन गी पारदर्शी बनाने लेई नेकां म्हत्तवपूर्ण कनून असें बनाए न, म्हत्तवपूर्ण फैसले लैते न। अज्ज पूरी दुनिया च बच्चें कन्नै अत्याचार दियां घटनां अस सुनने आं। भारत च बी लौह्के-लौह्के जागतें गी बेआसरा नेईं छोड़ेआ जाई सकदा। उ'नें जागतें दी सुरक्षा लेई सख्त कनून प्रबंधन जरूरी हा। असें इस कम्मै गी बी पूरा करी लैता ऐ। भ्राऽ भैनो, 2014 थमां 2019, 5 ब'रे मिगी सेवा करने दा मौका दित्ता। नेकां चीजां ऐसियां हियां, आम आदमी बी अपनी निजी जरूरतें लेई लड़दा हा। असें 5 ब'रे लगातार जतन कीता ते नागरिकें दियां जेह्ड़ियां रोजमर्रा दी जिंदगी दियां जरूरतां न, खास करियै ग्रां दे गरीब करसान दी, दलित दी, पीड़ित दी, शोशित दी, वंचित दी, आदिवासी दी, उं'दे उप्पर जोर देने दी असें कोशश कीती ते गड्डी गी अस ट्रैक पर लेई आए ते उस दिशा च अज्ज बड़ी तेजी कन्नै कम्म चला करदा ऐ। पर वक्त बदलदा ऐ। जेकर 2014 थमां 2019 जरूरतें दी पूर्ति दा दौर हा, तां 2019 दे बाद दा दौर देश दे वासियें लेई मेदें दी पूर्ति दा दौर ऐ, उं'दे सुखने गी पार करने दा दौर ऐ। ते इसलेई 21वीं सदी दा भारत कनेहा होऐ, किन्नी तेज रफ्तार कन्नै चलदा होऐ, किन्नी व्यापकता कन्नै कम्म करदा होऐ, किन्नी उंचाई थमां सोचदा होऐ, इ'नें सभनें गल्लें गी ध्याना च रखदे होई औने आह्ले 5 ब'रें दे अरसे गी अग्गें बधाने दा इक खाका असें त्यार करियै इक दे बाद इक गैं अस पुट्टा करने आं। 2019 च में मुल्खा लेई, 2014 च में बिल्कुल नमां हा। 2013-14 च चुनाव कोला पैह्लें में भारत दा दौरा लाइयै में देशवासियें दी भावनाएं गी समझने दी कोशश करा करदा हा। हर कुसै दे चेहरे पर इक निराशा ही, इक आशंका ही। लोक सोचदे हे जे भला एह् मुल्ख बदली सकदा ऐ? ते केह् भला सरकारां बदलने कन्नै मुल्ख बदली जाग? इक निराशा आम लोकें दे मनै च घर करी गेदी ही। लम्मे दौर दे तजर्बे दा एह् नतीजा हा। आशा टिकदी नेईं ही। पल दो पल च आशा निराशा च डुब्बी जंदी ही। पर जिसलै 2019 च 5 ब'रें दी सख्त मेह्नत बाद आम आदमी लेई इकमात्र समर्पण भाव कन्नै दिल दमाग च सिर्फ ते सिर्फ मेरा देश, दिल दमाग च सिर्फ ते सिर्फ मेरा देश ते देश दे करोड़ां देशवासी इस भावना गी लेइयै चलदे रेह्। पल पल उस्सै लेई खपदे रेह्। ते फ्ही जिसलै 2019 च गै में हैरान हा, देशवासियें दा मिजाज बदली चुके दा हा। निराशा आशा च बदलोई चुकी दी ही। सपने संकल्पें कन्नै जुड़ी चुके दे हे। सिद्धी सामनै नजरी आवा करदी ही ते आम आदमी दा इक्कै सुर हा, हां, मेरा देश बदली सकदा ऐ। आम आदमी दी इक्कै गूंज ही, हां, अस बी देश बदली सकने आं। अस पिछले नेईं रेही सकने आं। 130 करोड़ नागरिकें दे चेहरें दे भाव, भावनाएं दी एह् गूंज असेंगी नमीं ताकत, नमां विश्वास दिंदी ऐ। सबका साथ, सबका विकास मंत्र लेइयै चले हे, पर 5 ब'रें दे अंदर अंदर गै देशवासियें सभनें दा विश्वास, सभनें दे विश्वास दे रंग कन्नै पूरे माहौल गी रंगी दित्ता। एह् सभनें दा विश्वास गै 5 ब'रें च पैदा होआ, जेह्ड़े असेंगी औने आह्ले दिनें च होर मती समर्थ कन्नै देशवासियें दी सेवा करने दा मौका देग। ते उसलै बी आखेआ हा ना जे राजनेता चुनांऽ लड़ा करदा हा ना, ते ना गै कोई राजनीतिक पार्टी। ना मोदी चुनांऽ लड़ा करदा हा, ना मोदी दे साथी चुनांऽ लड़ा करदे हे। देश दा आम आदमी, जनता जनार्दन चुनांऽ लड़ा करदी ही। 130 करोड़ देशवासी चुनांऽ लड़ा करदे हे। लोकतंत्र दा स्हेई स्वरूप इस चुनांऽ च नजरी आवा करदा हा। मेरे प्यारे देशवासियो, समस्याएं दा दबेड़ा, एह्दे कन्नै-कन्नै सुखने, संकल्पें ते सिद्धि दा दौर। असेंगी हून कन्नै-कन्नै चलना ऐ। एह् साफ गल्ल ऐ जे समस्याएं दा जिसलै नबेड़ा होंदा ऐ तां स्वावलंबन दा भाव पैदा होंदा ऐ। समाधान थमां स्वावलंबन पासै रफ्तार बधदी ऐ। जिसलै स्वावलंबन होंदा ऐ तां तुसेंगी अपने आप स्वाभिमान उजागर होंदा ऐ ते स्वाभिमान दी समर्थ बड़ी मती होंदी ऐ। आत्म सम्मान दी समर्थ कुसै कोला बी मती होंदी ऐ। ते जिसलै समाधान होऐ, संकल्प होऐ, समर्थ होऐ, स्वाभिमान होऐ, तां सफलता दे रस्ते च किश नेईं आई सकदा ऐ। ते अज्ज मुल्ख उस स्वाभिमान कन्नै सफलता दी नमियें उंचाइयें गी पार करने लेई, अग्गें बधने लेई पक्के निश्चय आह्ला बने दा ऐ। जिसलै अस समस्याएं दा नबेड़ा दिक्खने आं, तां टुकड़ें च नेईं सोचना ऐ। तकलीफां औङन, इक बारी वाह्-वाही लेई अग्ग लाइयै छोड़ी देना, एह् तरीका मुल्खै गी जां ओह्दे सुखने गी साकार करने दे कम्म नेईं औग। असें समस्याएं गी जि'नें थमां टालने दी कोशश करनी ऐ। तुसें दिक्खेआ होग, साढ़ी मुस्लिम धियां, साढ़ियां भैनां, उं'दे सिरा पर त्रै तलाक दी तलवार लटकदी ही। ओह् डरी दी जिंदगी जींदियां हियां। त्रै तलाक दी तलवार शायद उं'दे चा केइयें पर नेईं डिग्गी होग, पर कदें बी त्रै तलाक दी ओह् शकार होई सकदी ऐ। एह् डर उसी जीन नेईं हा दिंदा, उसी मजबूर करी दिंदा हा। दुनिया दे केईं मुल्ख, इस्लामी मुल्ख, उ'नें बी इस कुप्रथा गी साढ़े थमां बड़ी पैह्लें खत्म करी दित्ता हा। पर कुसै ना कुसै वजह कन्नै साढ़ी मुस्लिम माताएं भैनें गी हक देने च अस झकदे रेह्। जेकर इस मुल्ख च अस सती प्रथा गी खत्म करी सकने आं, अस भ्रूण हत्या गी खत्म करने दे कनून बनाई सकने आं, जेकर अस बाल विवाह खलाफ आवाज चुक्की सकने आं, अस दाज च लैन देन दी प्रथा दे खलाफ सख्त गैईं पुट्टी सकने आं, तां की नेईं अस त्रै तलाक खलाफ बी आवाज चुकचै? ते इस लेई भारत दे लोकतंत्र दी स्पिरिट गी पकड़दे होई, भारत दे संविधान दी भावना गी, बाबा साहब अंबेडकर हुंदी भावना दा आदर करदे होई साढ़ी मुस्लिम भैनें गी बराबर हक मिलै, उं'दे अंदर बी इक नमां विश्वास पैदा होऐ। भारत दी विकास यात्रा च ओह् बी हिस्सेदार बनन। इस लेई असें म्हत्तवपूर्ण फैसले लैते। एह् फैसले सियासत दी तरक्की च तोलने आह्ले नेईं हैन। सदियें तोड़ी माताएं भैनें दे जीवन दी राक्खी दी एह् गारंटी दिंदे न। इस्सै चाल्ली में दूई मिसाल देना चाह्न्नां। दफा 370, 35A, article 370, 370 ते 35A। केह् वजह ही? एह् सरकार दी पंछान ऐ। अस समस्याएं गी टाली नेईं ऐ, अस समस्याएं गी टालदे बी नेईं ऐ ते ना गै अस समस्याएं गी पालने आं। हून समस्याएं गी टालने दा बी समां नेईं ऐ ते हून समस्याएं गी पालने दा बी समां नेईं ऐ। जेह्ड़ा कम्म पिछले 70 ब'रें च नेईं होआ, नमीं सरकार बनने बाद 70 ध्याड़ें दे अंदर-अंदर दफा 370 ते 35A गी हटाने दा कम्म भारत दे दौनें सदनें, राज्यसभा ते लोकसभा ने दो तिहाई बहुमत कन्नै पास कर दित्ता। एह्दा मतलब ऐ जे हर कुसै दे दिला च एह् गल्ल पेदी ही, पर शुरू कु'न करै, अग्गें कु'न आवै, शायद उस्सै गी बलगा करदे हे। ते देशवासियें मिगी एह् कम्म दित्ता ते में तुसें जेह्ड़ा कम्म दित्ता ऐ, उसी गै करने लेई आया ऐ। मेरा अपना किश निं ऐ। असें जम्मू कश्मीर ते राष्ट्र च ओह् बी अग्गें बधै। 70 ब'रे हर कुसै ने किश ना किश कोशश कीती, हर सरकारें किश ना किश कोशश कीती, पर इच्छा आह्ले नतीजे नेईं मिले। ते जिसलै इच्छित नतीजे नेईं मिले, ते नमें सिरे थमां सोचने दी, नमें सिरे थमां गैं बधाने दी जरूरत होंदी ऐ। ते जम्मू कश्मीर ते लद्दाख दे नागरिकें दी आसें मेदें गी ओह् पूरा होऐ, एह् असें सभनें दी नमीं जिम्मेदारी ऐ। असें सभनें दी जिम्मेदारी ऐ। ते ओह्दे लेई 130 करोड़ देशवासियें गी इस जिम्मेदारी गी चुक्कना ऐ ते इस जिम्मेदारी गी पूरा करने लेई जेह्ड़ियां बी रुकावटां सामनै आइयां न, उ'नेंगी दूर करने दी असें कोशश कीती ऐ। पिछले 70 ब'रें च इ'नें व्यवस्थाएं अलगाववाद गी ताकत दित्ती ऐ, आतंकवाद गी जन्म दित्ता ऐ, परिवारवाद गी पोसेआ ऐ ते इक चाल्ली भ्रष्टाचार ते भेदभाव दी नींह् गी मजबूती देने दा गै कम्म कीता ऐ। ते इस लेई उत्थूं दियें महिलाएं गी हक्क मिलन, उत्थूं दे मेरे दलित भ्राऽ भैनें, मुल्खा दे दलितें गी जेह्ड़ा अधिकार मिलदा हा, उत्थूं दे गै नेईं हा मिलदा। साढ़े मुल्खा दे जनजाति समूह गी कायदें कन्नै जेह्ड़े अधिकार मिलदे न, उ'नेंगी बी मिलने चाहिदे न। उत्थूं दे साढ़े केईं ऐसे समाजिक व्यवस्था दे लोक, भामें ओह् गुज्जर होन, बक्करवाल होन, गद्दी होन, सिप्पी होन, बलती होन, ऐसियां नेकां जनजातियां न, उ'नेंगी सियासी अधिकारी बी जां उं'दे हक्क जेह्ड़े न सियासी, ओह् बी मिलने चाहिदे। अस हैरान होई जागे, उत्थूं दे साढ़े सफाई कर्मचारी भ्राऽ भैनें कन्नै कनूनी रोक लग्गी दी ही, उं'दे सुखने गी कुचली दित्ता गेआ हा। अज्ज असें उ'नेंगी अजादी देने दा कम्म कीता ऐ। भारत दी बंड होई, लक्खां करोड़ां लोक विस्थापित होइयै आए। उं'दा कोई कसूर नेईं हा, पर जेह्ड़े जम्मू कश्मीर च आइयै बस्से, उ'नेंगी मनुक्खी अधिकार नेईं मिले ते नागरिक अधिकार बी नेईं मिले। जम्मू कश्मीर अंदर मेरे प्हाड़ी भ्राऽ भैन बी हैन, ते इसलेई उं'दी बी चिंता करने दी दिशा च असें गैं पुट्टनियां न। मेरे प्यारे देशवासियो, जम्मू कश्मीर ते लद्दाख सुख समृद्धि ते शांति लेई भारत लेई प्रेरक बनी सकदा ऐ। भारत दी विकास यात्रा च बड़ा बड्डा योगदान देई सकदा ऐ। आओ, उ'नें पराने महादिवसें गी वापस आह्नने दा अस सब्भै जतन करचै। उ'नें कोशिशें गी लेइयै एह् जेह्ड़ी नमीं व्यवस्था बनी ऐ, ओह् सिद्धे-सिद्धे नागरिकें दे हितै लेई कम्म करने लेई स्हूलत पैदा करग। हून जम्मू कश्मीर दा आम आदमी बी दिल्ली सरकार गी पुच्छी सकदा ऐ, ओह्दे च कोई रुकावट नेईं औग। एह् सिद्धी-सिद्धी व्यवस्था अज्ज अस करी सके आं, पर जिसलै पूरा मुल्ख सभनें सियासी पार्टियें दे अंदर बी इक बी राजनीतिक दल अपवाद नेईं ऐ, दफा 370, आर्टिकल 370 गी हटाने लेई, 35A गी हटाने लेई कोई प्रखर रूप कन्नै ते कोई मूक रूप कन्नै समर्थन दिंदा रेहा ऐ, पर राजनीति दे गलियारें च चुनां दी त्रक्कड़ी कन्नै तोलने आह्ले किश लोक 370 दे समर्थन च किश ना किश आखदे रौंह्दे न। एह् लोक 370 दे समर्थन च वकालत करदे न। उ'नेंगी देश पुच्छा करदा ऐ, जेकर एह् दफा 370, एह् आर्टिकल 370, 35A इन्ना म्हत्तवपूर्ण हा, इन्ना जरूरी हा, ओह्दे कन्नै गै किस्मत बदलने आह्ली ही, तां 70 ब'रे तोड़ी इन्ना भारी बहुमत होने दे बाद बी तुसें लोकें उसी परमानेंट की निं कीता, टैम्परेरी की बनाई रक्खेआ? जेकर इन्ना कन्विक्शन हा, तां अग्गें औंदे, परमानेंट करी दिंदे। पर एह्दा मतलब ऐ जे तुस बी जानदे हे जे जेह्ड़ा कम्म होआ ऐ, ओह् स्हेई नेईं होआ ऐ, पर सुधार करने दी तुं'दे च हिम्मत नेईं ही, इरादा नेईं हा। सियासी भविक्ख पर सोआलिया नशान लग्गी गेदे हे। मेरे लेई मुल्खा दा भविक्ख गै सब किश ऐ। राजनीतिक भविक्ख मेरे लेई किश नेईं ऐ। साढ़े संविधान निर्माताएं सरदार वल्लभ भाई पटेल जनेह् महापुरुषें मुल्खा दी एकता लेई, राज्य एकीकरण लेई उस मुश्कल दौर च बी म्हत्तवपूर्ण फैसले लैते, हिम्मत कन्नै फैसले लैते। मुल्खा दे एकीकरण दी कामयाब कोशिश च दफा 370 कारण, 35A कारण किश रुकावटां बी I गेइयां। अज्ज लाल किले थमां में मुल्खै गी संबोधित करा करना ते में एह् गर्व कन्नै आखना जे अज्ज हर हिंदुस्तानी आखी सकदा ऐ, वन नेशन, वन कॉन्स्टिट्यूशन। ते अस सरदार साहब दा इक भारत, इक भारत दे सुखने गी साकार करने च लग्गे दे आं, तां एह् साफ-साफ बनदा ऐ जे अस ऐसियें व्यवस्थाएं गी विकसित करचै जेह्ड़ियां मुल्खै दी एकता गी ताकत देन। देश गी जोड़ने लेई सीमेंटिंग फोर्स दे रूप च उभरियै औन ते एह् प्रक्रिया लगातार चलनी लोड़दी। कोई इक समें लेई नेईं होंदी ऐ, लगातार होनी चाहिदी। जीएसटी राहें असें वन नेशन, वन टैक्स सुखने गी साकार कीता। उस्सै चाल्ली पिछले दिनें ऊर्जा दे क्षेत्र च वन नेशन, वन ग्रिड, इस कम्मै गी बी असें सफलता कन्नै पूरा कीता। उस्सै चाल्ली one nation, one mobility card, इस व्यवस्था गी बी असें विकसित कीता। ते अज्ज मुल्खा च व्यापक रूप कन्नै चर्चा चला करदी ऐ जे इक देश, किट्ठे चुनांऽ। एह् चर्चा होनी लोड़दी, लोकतांत्रिक तरीके कन्नै होनी लोड़दी ते कदें ना कदें इक भारत दे सुखने गी साकार करने लेई होर बी ऐसियें नमियें चीजें गी असें जोड़ना होग। मेरे प्यारे देशवासियो, मुल्खा गी नमियें उंचाइयें गी पार करना ऐ। जे मुल्खा गी दुनिया अंदर अपनी थाह्र स्थापत करनी ऐ, तां असेंगी अपने घरें च गरीबी थमां मुक्ति पर ध्यान देना होग। एह् कुसै लेई उपकार नेईं ऐ। भारत दे उज्जले भविक्ख लेई असेंगी गरीबी थमां मुक्त होना गै होग। पिछले 5 ब'रें च गरीबी घट्ट करने दी भेठा गरीबें दी गिनतरी गरीबी कोला बाह्र आवै, उस भेठा बड़े सफल जतन होए। पैह्ले दे मकाबले मती तेज रफ्तार कन्नै ते मती व्यापकता कन्नै एह्दे च सफलता हासल होई ऐ। पर फ्ही बी गरीब आदमी जेकर सम्मान उसी हासल होई जंदा ऐ, ओह्दा स्वाभिमान जागी जंदा ऐ, तां ओह् गरीबी कन्नै लड़ने लेई सरकार गी नेईं बलगग। ओह् अपनी समर्थ कन्नै गरीबी गी हटाने लेई औग। साढ़े चा कुसै कोल बी मती विपरीत स्थितियें कन्नै जूझने दी ताकत जेकर कुसै च ऐ, तां ओह् मेरे गरीब भ्राएं च ऐ। किन्नी बी ठंड की नेईं होऐ, ओह् मुट्ठी बंद करियै गुजारा करी सकदा ऐ। ओह्दे अंदर एह् समर्थ ऐ। आओ, अस उस समर्थ दे पुजारी बनचै ते इस लेई ओह्दी रोजमर्रा दी जिंदगी दियें मुश्कलें गी अस दूर करचै। केह् वजह ऐ मेरे गरीब कोल शौचालय नेईं होऐ, घरै च बिजली नेईं होऐ, रौह्ने लेई घर नेईं होऐ, पानी दी स्हूलत नेईं होऐ, बैंक च खाता नेईं होऐ, कर्ज लैने लेई साहूकारें दे घर जाइयै इक चाल्ली कन्नै सब किश गिरवी रक्खना पौंदा ऐ? आओ, अस गरीबें दे आत्म-सम्मान, आत्मविश्वास गी, उं'दे स्वाभिमान गी गै अग्गें बधाने लेई समर्थ देने आस्तै अस उसी होर बधाचै, ओह्दे जतन करचै। भ्राऽ भैनो, अजादी दे 73 ब'रे होई गे। पिछले 70 ब'रें च बड़े सारे कम्म सभनें सरकारें अपने-अपने तरीके कन्नै कीते। सरकार कुसै बी पार्टी दी की निं होऐ, केंद्र दी होऐ, राज्य दी होऐ, हर कुसै ने अपने-अपने तरीके कोशिश कीती। पर एह् बी सच्चाई ऐ जे अज्ज हिंदुस्तान च तकरीबन अद्धे घर ऐसे न जिनें घरें च पीने दा पानी हासल नेईं ऐ। उ'नेंगी पीने दा पानी हासल करने लेई मशक्कत करने पौंदी ऐ। माताएं भैनें गी सिरें पर भार चुक्कियै, घड़े लेइयै 2-2, 3-3, 5-5 किलोमीटर जाना पौंदा ऐ। जीवन दा मता सारा हिस्सा पानी आह्नने च खपी जंदा ऐ। ते इस लेई इस सरकार ने इस खास कम्मा पासै जोर देने दा फैसला लैता ऐ। ते ओह् ऐ साढ़े सभनें घरें च पानी कि'यां पुज्जै, हर घरै गी पानी कि'यां मिलै। ते इस लेई अज्ज में लाल किले थमां घोशना करना जे अस औने आह्ले दिनें च जल जीवन मिशन गी लेइयै अग्गें बधगे। एह् जल जीवन मिशन, एह्दे लेई तकरीबन केंद्र ते राज्य कन्नै रलियै कम्म करङन ते औने आह्ले ब'रें च 3.5 लक्ख करोड़ रपेऽ थमां बी मती रकम इस जल जीवन मिशन लेई खर्च करने दा असें संकल्प कीता ऐ। जल किट्ठा होऐ, जल सिंचित होऐ, बरखा दे पानी दी बूंद-बूंद रोकने दा कम्म होऐ, समुद्री पानी गी जां वेस्ट वाटर गी ट्रीटमेंट करने दा विशे होऐ, करसान लेई पर ड्राप मोर क्रॉप, माइक्रो इरीगेशन दा कम्म होऐ, पानी बचाने दा अभियान होऐ, पानी बारै आम जां आम नागरिक सोह्गा बी बनै, संवेदनशील बी बनै, पानी दा महात्मा समझै। साढ़े शिक्षा क्रम च बी बच्चें गी बी बचपन थमां गै पानी दे महात्मा दी शिक्षा दित्ती जा। पानी किट्ठा करने लेई, पानी स्रोतें गी परतियै ब्हाल करने लेई अस लगातार कोशश करचै ते अस इस विश्वास कन्नै अग्गें बधचै जे पानी दे खेतर च पिछले 70 ब'रें च जेह्ड़ा कम्म होआ ऐ, असेंगी 5 ब'रें च चार गुणा कोला बी मता उस कम्मै गी करना ऐ। हून अस मता नेईं बलगी सकदे। इस देश दे महान संत, सैकड़ां ब'रें पैह्लें संत थिरुवल्लुवर जी होरें उस मौके इक म्हत्तवपूर्ण गल्ल आखी ही। सैकड़ां ब'रे पैह्लें उस मौके ते शायद कुसै ने पानी दे संकट बारै सोचेआ बी नेईं होग, पानी दे महात्मा बारै बी नेईं सोचेआ होग। तां संत थिरुवल्लुवर जी होरें आखेआ हा, "मेरा इंद्रू, मेरा इंद्रू अमी आधु, मेरा इंद्रू अमी आधु पुलगाहा।" मेरा इंद्रू अमी आधु पुलगाहा। यानी जिसलै पानी मुक्की जंदा ऐ तां प्रकृति दा कम्म रुकी जंदा ऐ। एह् इक चाल्ली कन्नै विनाशकारी होंदा ऐ। मेरा जन्म गुजरात च होआ। गुजरात च इक इलाका ऐ बहुड़ी करियै, उत्तरी गुजरात च ऐ। जैन तबके दे लोक उत्थै जंदे औंदे रौंह्दे न। अज्जै थमां तकरीबन 100 ब'रे पैह्लें उत्थै इक जैन मुनि होए ते ओह् करसान दे घरा च पैदा होए। करसान हे, राही बाही दा कम्म करदे हे, पर जैन परंपरा कन्नै जुड़ियै ओह् शिक्षित होए, जैन मुनि बने। तकरीबन 100 ब'रे पैह्लें उ'नें लिखे दा ऐ, बुद्धि सागर जी महाराज ने, उ'नें लिखे दा ऐ जे इक दिन ऐसा औग जदूं पानी करेआने दी दुकान च बिकदा होग। तुस कल्पना करी सकदे ओ, 100 ब'रे पैह्लें इक संत लिखी गेआ जे पानी करेआने दी दुकान च बिकग। अज्ज अस पीने दा पानी करेआने दी दुकान थमां लैन्ने आं। कुत्थूं दा कुत्थें अस पुज्जी गे। मेरे प्यारे देशवासियो, ना असें थक्कना ऐ, ना असेंगी थम्होना ऐ, ना असेंगी रुकना ऐ, ना असेंगी अग्गें बधने कोला झक्कना ऐ। एह् मुहिम सरकारी नेईं बननी लोड़दी। पानी किट्ठा करने दी एह् मुहिम, जि'यां स्वच्छता दी मुहिम चली ही, आम आदमी दी मुहिम बननी लोड़दी। आम आदमी गी लेइयै, आम आदमी दियें अपेक्षाएं गी लेइयै, आम आदमी दी समर्थ गी लेइयै असेंगी अग्गें बधना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हून साढ़ा मुल्क उस दौर च पुज्जेआ ऐ जेह्दे च मती सारी गल्लें थमां हून अपने आपै गी छपैली रक्खने दी लोड़ नेईं ऐ। असें चुनौतियें गी सामने थमां स्वीकार करने दा मौका आई चुके दा ऐ। कदें सियासी नफा नुकसान दे इरादे कन्नै, कदें अस फैसले करने आं, एह्दे कन्नै मुल्खा दी भविक्ख दी पीढ़ी गी बड़ा नुकसान पुजदा ऐ। ऐसा इक विशे ऐ जिसी में अज्ज लाल किले थमां स्पष्ट करना चाह्न्नां। ते ओह् विशे ऐ साढ़े इत्थें बेतहाशा जनसंख्या विस्फोट होआ करदा ऐ। एह् विस्फोट, एह् जनसंख्या विस्फोट साढ़े लेई, साढ़ी अगलियें पीढ़ियें लेई नेकां चाल्ली दियां मुश्कलां पैदा करग। पर एह् गल्ल मन्ननी होग जे साढ़े मुल्खा च इक जागरूक वर्ग बी ऐ जेह्ड़ा इस गल्ला गी चंगी चाल्ली समझदा ऐ। ओह् जागरूक वर्ग अपने घरै च इक शिशु गी जन्म देने कोला पैह्लें खरी चाल्ली सोचदा ऐ जे में कुतै ओह्दे कन्नै बेन्यायी ते नेईं करी देङ। ओह् सोचदा ऐ जे उस शिशु गी जेह्ड़ियें चीजें दी लोड़ होग, उ'नेंगी क्या में पूरा करी सकङ जां नेईं? ओह्दे सुखने गी क्या में पूरा करी सकङ? ओह् इ'नें सारियें गल्लें ते परिवार बारै सोचियै इस बारे च किश फैसला लैंदा ऐ। साढ़े मुल्खा च अज्ज बी अपनी प्रेरणा कन्नै इक लौह्का वर्ग अपने परिवार गी सीमित करियै अपने परिवार दे कन्नै-कन्नै मुल्खा दा बी भला करने च योगदान दिंदा ऐ। एह् सब सम्मान दे हकदार न। इं'दा आदरमान करना लोड़दा। लौह्का परिवार रक्खियै ओह् स्हेई मायने च देशभक्ति गी गै प्रगट करदे न। एह् उं'दी देशभक्ति दी गै भावना ऐ। में चाह्ङ जे अस सभनें समाज दे लोक उं'दे जीवन थमां प्रेरणा लैचै। दिखदे गै दिखदे परिवार कि'यां अग्गें बधी जंदा ऐ। पर बच्चें दे बारे च बी सोचना जरूरी ऐ। बच्चें कि'यां शिक्षा लैती ऐ? ओह् परिवार बमारी थमां मुक्त ऐ? अस बी एह् सिक्ख लैचै ते साढ़े घरै च कुसै बी शिशु दे औने कोला पैह्लें अस सोचचै जे क्या अस शिशु दियें जरूरतें गी पूरा करने लेई पूरी चाल्ली त्यार आं? क्या में उसी ओह्दी किस्मत पर छोड़ी देङ? कोई माता-पिता ऐसा नेईं होई सकदा जेह्दे लेई एह् जेह्ड़ी सोच ऐ, ओह् पैदा होऐ। एह्दे लेई इक समाजिक जागरूकता दी लोड़ ऐ। समाज दे सभनें वर्गें गी किट्ठे करियै जनसंख्या विस्फोट दी चिंता असें करनी होग। सरकार गी बी अग्गें औना होग। अस अशिक्षित समाज नेईं सोची सकदे। 21वीं सदी दा समाज भारत सुखने गी पूरा करै दा कम्म मनुक्खै थमां शुरू होंदा ऐ, परिवार थमां शुरू होंदा ऐ। जेकर आबाद, शिक्षत ते तंदरुस्त लोक जेह्ड़े साढ़े इत्थें नेईं हैन, तां ना गै घर सुखी होंदा ऐ ते ना गै देश सुखी होंदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, तुस चंगी चाल्ली जानदे ओ जे भ्रष्टाचार, भाई भतीजावाद साढ़े मुल्खै गी लग्गे दा ऐ। इक सिनकू आह्ला लेखा ओह् नुकसान पजा करदा ऐ। उसी कड्ढने लेई अस लगातार कोशश करा करने आं। सफलता बी मिली, पर बमारी बड़ी गैह्री ऐ, बड़ी पुरानी ऐ, इन्नी फैली दी ऐ जे असेंगी होर मते जतन करने होङन। ओह् बी छड़ा सरकारी सतह पर गै नेईं, होरनें पासें बी एह् जतन करदे रौह्ना होग, लगातार करना होग। जि'यां कोई पुरानी बमारी कदें ठीक होई जंदी ऐ, पर मौका मिलदे गै फ्ही आई जंदी ऐ। इसी असें टैक्नोलाजी दा इस्तेमाल करदे होई उसी खत्म करने लेई केईं गैईं पुट्टियां न। पिछले 5 ब'रें च बी ते इस बारी औंदे गै सरकार च बैठे दे केईं बड्डे-बड्डे लोकें दी छुट्टी करी दित्ती गेई। असें आखेआ जे मुल्खा गी हून उं'दियें सेवाएं दी लोड़ नेईं ऐ। एह् कम्म अजें बी जारी ऐ। व्यवस्था दे कन्नै-कन्नै समाजी जीवन च बी बदलाव होना लोड़दा, तां गै खरे नतीजे हासल होङन। भैनो भ्राओ, मुल्खा दी अजादी दे इन्ने ब'रें बाद इक चाल्ली हून परिपक्व होआ ऐ। अस अजादी दे 75 ब'रे मनान जा करने आं। एह् अजादी सैह्ज संस्कार, सैह्ज स्वभाव, सैह्ज अनुभूति ऐ ते एह् बी सब जरूरी ऐ। में अफसरें कन्नै अक्सर मिलदा रौह्न्ना ते जिस बेल्लै बी में अफसरें कन्नै मिलना ते केईं गल्लां करना। में अपने अफसरें च बार-बार आखना जे केह् अजादी दे इन्ने ब'रें परैंत रोजमर्रा दे जीवन च सरकारें दा जेह्ड़ा दखल ऐ, ओह् लोकें दे जीवन च, केह् उसी अस घट्ट नेईं करी सकदे, खत्म नेईं करी सकदे? होना ते एह् चाहिदा जे बल्लें-बल्लें सरकारां लोकें दे जीवन थमां बाह्र औन। लोक अपनी जिंदगी जीने लेई, फैसले लैने लेई सारे रस्ते उं'दे लेई खु'ल्ले होने लोड़दे। उ'नेंगी अपना जीवन अपने तरीके कन्नै जीने दी खु'ल्ल होनी लोड़दी। मनमर्जी आह्ली दिशा मुल्खा दे हित च ते परिवार दी भलाई लेई होग। अग्गें बधन ऐसा सिस्टम असेंगी बनाना गै होग ते इस लेई सरकार दे दबाव नेईं ते सरकार दा अभाव बी नेईं होना लोड़दा। ना गै दबाव होऐ ते ना गै अभाव होऐ। अस सुखने गी लेइयै अग्गें बधचै। सरकार साथी दे रूप च साढ़े कन्नै मौजूद होऐ। जित्थै असेंगी लग्गै जे असेंगी सरकार दी लोड़ ऐ, उत्थै सरकार साढ़े कन्नै खड़ोती दी होऐ। असें गैर जरूरी केईं कनूनें गी बी खत्म कीता ऐ। पिछले 5 ब'रें च इक चाल्ली में हर रोज इक गैर जरूरी कनून खत्म कीता हा। तकरीबन 1450 कनून खत्म कीते हे। आम आदमी पर बोझ घट्ट होऐ। अजें सरकार गी 10 हफ्ते होए। इस दौरान 60 ऐसे कनूनें गी खत्म करी दित्ता गेआ ऐ। ईज़ ऑफ लिविंग, एह् आज़ाद भारत दी जरूरत ऐ। इसलेई अस ईज़ ऑफ लिविंग गी गै अग्गें लेई जाना चाह्न्ने आं। एह्दे च असें बड़ी तरक्की कीती ऐ। पैह्ले पंजाहें च पुज्जने दा सुखना ऐ, ओह्दे लेई केईं बदलाव दी लोड़ ऐ। कोई लौह्का जनेहा उद्योग करना चांह्दा ऐ, कोई लौह्का कम्म करना चांह्दा ऐ। इद्धर फोन करो, उद्धर जाओ, उसी टैलीफोन करो, एह् फार्म भरो, नेकां परेशानियां औंदियां न, ओह्दा कम्म गै पूरा नेईं होंदा। इ'नेंगी खत्म करदे करदे असें सभनें गी कन्नै लैंदे होई, नगर पालिका गी बी कन्नै लैंदे होई, अस ईज़ ऑफ डूइंग बिजनेस च बड़ा किश करने च सफल होए आं ते दुनिया गी बी विश्वास पैदा होआ जे भारत एड्डा बड्डा जंप मारी सकदा ऐ। में दिक्खना तां ईज़ ऑफ बिजनेस तां मिगी लगदा ऐ जे एह् इक पड़ांऽ ऐ। मेरी मंजल ते ईज़ ऑफ लिविंग, आम आदमी गी सरकारी दखल नेईं झल्लना पवै, ओह् ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़ा देश अग्गें बधै, पर अग्गें बधने दी रफ्तार तेज होनी लोड़दी। अस रुकी-रुकियै अग्गें नेईं बधी सकदे। असेंगी अपनी सोच गी बदलना पौग। भारत गी विश्व स्तर पर आह्नने आस्तै असेंगी आधुनिक बुनियादी ढांचा त्यार करना पौग। आम जनता गी बंदिशां, व्यवस्थां ते साधन उपलब्ध करोआने दी लोड़ ऐ, तां जे ओह्दी रुचि राष्ट्र निर्माण च बधै। असें फैसला कीता ऐ जे 100 लक्ख करोड़ रपेऽ आधुनिक बुनियादी ढांचा विकसित करने च लाए जाङन। एह्दे कन्नै रोजगार बी बधोग ते जीवन स्तर च सुधार बी होग। भामें सागरमाला प्रोजेक्ट होऐ जां भारतमाला प्रोजेक्ट, भामें आधुनिक रेलवे स्टेशन बनाने होन जां फ्ही बस अड्डे बनाने होन, भामें आधुनिक एयरपोर्ट बनाने होन जां फ्ही आधुनिक अस्पताल बनाने होन, जां इस्सै चाल्ली आधुनिक शिक्षा संस्थानें दा निर्माण करना होऐ, इंफ्रास्ट्रक्चर दे बाद्धे विकास आस्तै एह् सारे कम्म कीते जाङन। मुल्खै च सी पोर्ट विकसित करने दी बी लोड़ ऐ। सामान्य जीवन जीने आह्लें दी सोच च हून बदलाव आवा करदा ऐ। पैह्लें कागज पर कुसै परियोजना दी मंजूरी कन्नै गै नागरिक संतुश्ट होई जंदे हे। मिसाल दे तौर पर, हून जेकर कोई रेलवे स्टेशन मंजूर करी दित्ता जा, तां कन्नै गै बनाई बी दित्ता जा, ओह् काफी नेईं ऐ। की जे हर कोई पुछदा ऐ जे साढ़े रेलवे स्टेशन पर वंदे मातरम रेलगड्डी कदूं शुरू होआ करदी ऐ? अस जेकर कोई आधुनिक बस स्टैंड बनाई दिन्ने आं जां फाइव स्टार रेलवे स्टेशन त्यार करचै, तां उत्थें दा नागरिक एह् नेईं आखग जे शाबाश, बड़ा शैल कम्म कीता। ओह् फौरन पुछदा ऐ, हवाई अड्डा कदूं औग? यानी ओह्दी सोच हून बदली गेदी ऐ। कदें रेल ते स्टापेज कन्नै संतुश्ट होई जाने आह्ला मेरे देश दा नागरिक बधिया रेलवे स्टेशन थ्होने पर फौरन पुछदा ऐ कि हून हवाई अड्डा कदूं बनग? पैह्लें कुसै बी नागरिक कन्नै मिलने पर ओह् आखदा हा जे पक्की सड़क कदूं बनग? हून लोक पुछदे न, 4 लेन आह्ली सड़क बना दी ऐ जां 6 लेन आह्ली? भारत दे नागरिकें दियां आसां मेदां जागी पेइयां न। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। पैह्लें ग्रां दे बाह्र बिजली दा खंभा सुट्टी दित्ते जाने पर गै लोक आखदे हे जे बिजली आई गेई ऐ, पर हून बिजली दी तार बी लग्गी जा, घर मीटर बी लग्गी जा, फ्ही बी ओह् पुछदा ऐ, 24 घैंटे बिजली कदूं औग? हून खंभे ते तार कन्नै ओह् संतुश्ट नेईं ऐ। पैह्लें मोबाइल औने पर खुश होई जाने आह्ला नागरिक हून पुछदा ऐ जे मोबाइल च जेह्ड़ा डाटा आवा करदा ऐ, ओह्दी स्पीड केह् ऐ? इस बदलदे मिजाज ते बदलदे वक्त गी असेंगी समझना होग ते अपने किश बी आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर गी मजबूत करना होग। स्वच्छ ऊर्जा, आधुनिक ते उन्नत अर्थव्यवस्था, ई-मोबिलिटी ते इ'यै जनेह् दूए अनेक क्षेत्रें च असेंगी अग्गें बधना होग। मेरे प्यारे देशवासियो, आम तौर पर साढ़े देश च संस्कारें दी पंछान इस पर बनदी ही जे सरकार ने फलाने इलाके लेई केह् कीता, फलाने वर्ग लेई केह् कीता, फलाने समुदाय लेई केह् कीता। आम तौर पर केह् दित्ता, किन्ना दित्ता, कुसी थ्होआ, एह्दे पर गै सोच केंद्रित रौंह्दी ही। उसलै शायद ओह् ठीक हा, पर हून कुसी केह् थ्होआ, कुसलै थ्होआ, किन्ना थ्होआ, इस नजरिये दे कन्नै-कन्नै अस सब रली-मिलियै देश गी कुत्थै लेआ करने आं, अस सब्भै मिलियै देश गी कुत्थै पुजागे, अस सब्भै मिलियै देश लेई केह् हासल करगे, इस सोच गी लेइयै गै अग्गें बधना ऐ। ओह्दे लेई संघर्ष करना हून समें दी मंग ऐ। तां गै 5 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था दा असें सुखना संजोआ ऐ। 130 करोड़ देशवासी जेकर इस कम्मै च लग्गी पौन तां इस लक्ष्य गी हासल करना मुश्कल नेईं ऐ। लक्ष्य बड्डा जरूर ऐ, पर अस रलियै इसी हासल करी सकने आं। मनोवैज्ञानिक तौर पर बी लक्ष्य बड्डा गै होना लोड़दा। साढ़ा लक्ष्य मुश्कल जरूर ऐ, पर ओह् हवा च नेईं ऐ। आजादी दे 70 साल बाद अस 2 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था च पुज्जे हे। 70 साल दी साढ़ी विकास यात्रा ने असेंगी 2 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था पर पुजाया। पर 2014 थमां 2019 दे 5 ब'रें दे अंदर-अंदर अस 2 ट्रिलियन थमां 3 ट्रिलियन तकर पुज्जी गे ते 1 ट्रिलियन असें अपनी अर्थव्यवस्था च जोड़ी दित्ता। जेकर 5 ब'रें च अस 2 कोला 3 ट्रिलियन डॉलर तोड़ी पुज्जी गे आं, तां औने आह्ले 10 ब'रें च अस 5 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था गी बी हासल करी सकने आं। अर्थव्यवस्था च सुधार होने पर जीवन स्तर गी बेहतर बनाने दी सुविधा च बी सुधार होंदा ऐ। लौह्के थमां लौह्के मनुक्खै दे सुखने पूरे करने दे मौके पैदा होंदे न। इ'नें मौकें दा फायदा ठुआने दा ते इं'दा कम्म करने आस्तै असेंगी देश दी आर्थिक क्षेत्र च अग्गें लेना होग। जिसलै अस सोचने आं जे देश दे करसान दी आमदन दूनी होनी लोड़चदी, जिसलै अस सुखना दिक्खने आं जे आजादी दे 75 ब'रे पूरे होने पर गरीब शा गरीब परिवार दा बी पक्का मकान होना चाहिदा, परिवार गी बिजली उपलब्ध होनी लोड़चदी, जिसलै अस सुखना दिक्खने आं ते जे आजादी दे 75 ब'रे पूरे होने पर हिंदुस्तान दे हर ग्रां च ऑप्टिकल फाइबर नेटवर्क होऐ, ब्रॉडबैंड दा संपर्क होऐ, उच्च शिक्षा दी सुविधा होऐ, एह् सारे सुखने असें जेकर संजोए न, तां उसी हासल होने दी क्षमता बी रक्खने आं। मुल्खा दे समुंदरी तटें कोल रौह्ने आह्ले मछुआरे भ्राएं भैनें गी अस मजबूत करचै। अपने अन्नदाता करसानै गी अस ऊर्जादाता बनाचै, उसी निर्यात करने दी समर्थ देचै। इ'नें सारे सुखनें गी साकार करने आस्तै असेंगी अग्गें बधना होग। असेंगी देश दा नज़ारा उपलब्ध कराने दी थाह्र दूए देशें च बजारें च अपने उत्पादन बेचने लेई जतन करने होङन। साढ़े हर जिले च इन्नी ताकत ऐ जेह्ड़ी दुनिया दे किश निक्के मुट्टे मुल्खें कोल ऐ। असेंगी अपनी समर्थ गी पंछानना ऐ। इस समर्थ गी असेंगी कारोबार च बदलना होग ते हर इक जिले गी एक्सपोर्ट करने जोग बनाना होग। साढ़े हर इक जिले च अपने अपने दस्तकारी आह्ले हुनर न, अपनी अपनी खासियतां न। जेकर साढ़ा कोई जिला इत्र लेई मशहूर ऐ, तां कोई जिला साड़ियें आस्तै बड़ा प्रसिद्ध ऐ। कुसै जिले च जेकर भांडे बगैरा मशहूर न, तां कुसै जिले च बड़ी बधिया मठेआई बनदी ऐ। हर इक जिले कोल अपनी अपनी खासियत ऐ ते अपनी अपनी समर्थ ऐ। असेंगी अपने उत्पादन बधाने ते दुनिया दे बजारें च उतरने आस्तै कम्म करना ऐ। एह्दे कन्नै मुल्खा दे नौजवानें गी रोजगार हासल होग। साढ़े खेढ समेआन दे उद्योग ते दूए लघु उद्योगें कन्नै साढ़ी ताकत बधी सकदी ऐ ते असेंगी अपनी इस ताकत गी बधाना ऐ। साढ़ा मुल्ख पर्यटन आह्ले खेतर च दुनिया दा इक अजूबा होई सकदा ऐ, पर कुसै ना कुसै वजह कन्नै जिन्नी तेजी कन्नै असें कम्म करना ऐ, उन्नी तेजी कन्नै अस नेईं करी सका दे आं। आओ, अस सारे देशवासी तैऽ करी लैचै जे असेंगी देश दे पर्यटन गी बधाना ऐ। पर्यटन बधने कन्नै घट्ट निवेश कन्नै बी मता रोजगार हासल होंदा ऐ। देश दी अर्थव्यवस्था मजबूत होंदी ऐ। दुनिया भरै दे लोक हून भारत गी नमें सिरेआ दिक्खना चांह्दे न। लोक साढ़े देश गी दिक्खन कि'यां औन, ते साढ़ा पर्यटन कि'यां बधै, असेंगी एह्दे पर सोचना होग। असेंगी पर्यटन स्थल विकसित करने होङन। साढ़े मध्यम वर्ग दे सुखने गी साकार करने आस्तै असेंगी साधन उपलब्ध करोआने होङन। साढ़े साइंसदानें आस्तै साधन, वसीले ते स्हूलतां होन। साढ़ी सेनाएं कोल बेहतर रक्षा उपकरण होन, ओह् बी देश च बने दे होन। 5 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था दा लक्ष्य असेंगी इक नमीं शक्ति देग। अज्ज मुल्खा च जेह्ड़ा वातावरण ऐ, ओह् आर्थिक तरक्की आस्तै बड़ा मददगार ऐ। जिसलै सरकार स्थिर होंदी ऐ, ओह्दी नीतियां होंदियां न, व्यवस्था स्थिर होंदियां न, तां दुनिया दा भरोसा बनदा ऐ। भारत दी जनता ने एह् कम्म करियै दस्सेआ ऐ। पूरा विश्व भारत दी राजनीतिक स्थिरता गी बड़े गर्व ते आदर कन्नै दिखदा ऐ। असेंगी इस मौके गी खुंझन नेईं देना होग। अज्ज पूरा विश्व साढ़े कन्नै जुड़ना चांह्दा ऐ। अज्ज साढ़े आस्तै गर्व दा विशे ऐ जे मैंह्गाई पर काबू पांदे होई अस विकास दर बधाने आह्ली बक्खी बधी पेदे आं। कदें विकास दर बधी ऐ पर मैंह्गाई दी दर काबू च निं होंदी, ते कदें मैंह्गाई दी दर घटदी ऐ पर विकास दी दर काफी नेईं होंदी ऐ। पर एह् इक नेही सरकार ऐ जिन्नै मैंह्गाई गी बी काबू च कीता ते विकास दर गी अग्गें बी बधाया। साढ़ी अर्थव्यवस्था दी बुनियाद बड़ी गै मजबूत ऐ। एह् मजबूती असेंगी अग्गें बधने दा भरोसा दिंदी ऐ। दूई गैं, जीएसटी जनेही व्यवस्था गी कायम करना ते आर्थिक प्रशासन च सुधार करना बी समें दी लोड़ ही। साढ़े मुल्खै च उत्पादन कदें कुदरती जेह्ड़े संपदा दी प्रोसैसिंग होऐ, पैदावार बधै, ओह्दी वैल्यू एडिशन होऐ ते फ्ही ओह्दा निर्यात पूरी दुनिया च होऐ। दुनिया च कोई देश बाकी निं र'वै जित्थै भारत च बनी दी कोई ना कोई चीज जा करदी नेईं होऐ। हिंदुस्तान दा कोई जिला निं बचै जित्थुआं किश ना किश एक्सपोर्ट नेईं होआ करदा होऐ। साढ़ी कंपनियां, साढ़े उद्यमी बी दुनिया दे बजारें च जाने दे सुखने दिखदे न। साढ़े निवेशक मती कमाई करन, साढ़े निवेशक मती रास पूंजी लाई सकन, होर मता रोजगार पैदा करन, इसी प्रोत्साहन देने आस्तै साढ़ी सरकार पूरी चाल्ली अग्गें औने लेई त्यार ऐ। साढ़े मुल्खै च किश गलत मान्यताएं थाह्र बनाई लैती दी ऐ ते असेंगी उ'नें मान्यताएं चा बाह्र निकलना होग। देश दी संपत्ति दा जेह्ड़ा निर्माण करदा ऐ, देश दी संपत्ति गी जेह्ड़ा विकसित करदा ऐ, अस उसी शक्क दी नजर कन्नै नेईं दिखचै, अस उ'नेंगी गलत नजरिये कन्नै नेईं दिखचै। देश च अर्थव्यवस्था बधाने ते संपत्ति विकसित करने आह्लें दा बी मान सम्मान होना लोड़दा। ते उं'दा गौरव बधना लोड़दा। जेकर देश च पैसा नेईं होग, संपत्ति नेईं होग, तां ओह् लोकें च बंडोग बी नेईं। जेकर धन संपत्ति दी बंड नेईं होग, तां देश दे गरीब दी भलाई बेहतरी बी नेईं होई सकदी। इसलेई धन संपत्ति दी सृजना साढ़े देश लेई बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अस विकास दे कन्नै-कन्नै शांति ते सुरक्षा बी चाह्न्ने आं। शांति ते सुरक्षा विकास लेई बड़े जरूरी न। दुनिया अज्ज असुरक्षा कन्नै घिरी दी ऐ। दुनिया दे कुसै ना कुसै हिस्से च, कुसै ना कुसै रूप च मौत दा साया मंडरा करदा ऐ। विश्व शांति ते विश्व समृद्धि आस्तै भारत गी अपनी भूमिका अदा करनी होग। विश्व स्तर पर मूक दर्शक बनियै नेईं रेही सकदे अस। भारत आतंक फैलाने आह्लें दे खलाफ मजबूती कन्नै लड़ा करदा ऐ। दुनिया दी कुसै बी नुक्करा च आतंकवाद दी वारदात मनुक्खता दे खलाफ छेड़ेआ गेदा युद्ध ऐ। इसलेई दुनिया दी सब्भै जेह्ड़ियां शक्तियां न बड्डियां, खास तौर पर, ओह् इक होन। आतंकवाद गी पनाह् देने आह्ले, आतंकवाद गी प्रोत्साहन देने आह्ले, आतंकवाद गी एक्सपोर्ट करने आह्ले ते दूए इ'यै जनेह् सब्भै मनुक्खता दे दुश्मन ताकतें गी दुनिया दे सामनै उं'दे असली रूप गी प्रस्तुत करना जरूरी ऐ। आतंकवाद गी नष्ट करने आस्तै विश्व भरै दे मुल्खें दे रले-मिले जतन च भारत गी बी अपनी भूमिका नभानी होग। किश लोकें साढ़े देश गी गै नेईं, साढ़े किश गुआंढी मुल्कें गी बी तबाह् करियै रक्खे दा ऐ। बंगलादेश बी आतंकवाद कन्नै लड़ा करदा ऐ। अफगानिस्तान बी आतंकवाद कन्नै ग्रस्त ऐ। श्रीलंका दे अंदर चर्च च बैठे दे बेदोसे लोकें गी मारी दित्ता गेआ। एह् बड़ियां दर्दनाक गल्लां न। इसलेई असें आतंकवाद दे खलाफ जिसलै लड़ाई लड़नी ऐ, तां अस अपने गुआंढी मुल्कें च शांति ते सुरक्षा आस्तै बी संघर्ष करने आं। साढ़ा गुआंढी, साढ़ा इक मित्र देश अफगानिस्तान 4 दिन बाद अपनी आजादी दा जश्न मनाने आह्ला ऐ। उं'दा एह् आजादी दा 100वां ब'रा ऐ। में अज्ज लाल किले थमां अफगानिस्तान दे अपने मित्रें गी इस मौके पर मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। आतंक ते हिंसा दा म्हौल बनाने आह्लें गी, आतंक फैलाने आह्लें गी, डर त्राह् दा वातावरण पैदा करने आह्लें गी नेस्तो नाबूद करना ऐ। इस बारै सरकार दी नीति च पूरी स्पष्टता ऐ। असेंगी इस मामले च कुसै चाल्ली दी बी कोई हिचकिचाहट जां झक्क नेईं ऐ। साढ़े वीर सैनकें, साढ़े बहादुर सुरक्षा बलें ते सुरक्षा एजेंसियें बड़ा गै सराह्नेजोग कम्म कीता ऐ। संकट आह्ली घड़ी च बी मुल्खा च शांति कायम करने आस्तै उ'नें अपने अज्ज गी बलिदान कीते दा ऐ, तां जे साढ़ा कल सुरक्षित होऐ। में उ'नें सभनें गी सैल्यूट करना। में उ'नेंगी नमन करना। पर समें रौंह्दे सुधारें दी बी लोड़ होंदी ऐ। तुसें दिक्खेआ होना जे साढ़े मुल्खै च फौजी सरिस्ता, यानी सैन्य व्यवस्था, फौजी ताकत, यानी सैन्य शक्ति, सैन्य साधन, इं'दे च सुधार लेई मते चिरे थमां चर्चा चला करदी ऐ। नेकां सरकारें एह्दी चर्चा कीती, केईं आयोग, कमीशन बैठे, केईं रिपोर्टां आइयां ते सारियां रिपोर्टां तकरीबन तकरीबन इक्कै तजवीज़ जां प्रस्ताव दिंदियां रेहियां जे साढ़ी सेना दे त्रौनें अंगें च जेह्ड़ा तालमेल ते नेतृत्व ऐ, यानी अगुवाई ऐ, ओह्दे च होर सुधार होऐ। आधुनिक समें च जिस चाल्ली युद्ध दे तौर तरीके बदला दे न ते टैक्नोलाजी पर आधारित सरिस्ते त्यार कीते जा करदे न, तां भारत गी बी एह्दे बारै टुकड़े-टुकड़ें च सोचने कोला उप्पर उट्ठना होग। साढ़ी पूरी फौजी ताकत गी इक मुश्त होइयै इक दिशा च अग्गें बधने आस्तै त्यारी करने दी लोड़ ऐ। जल, थल ते नभ च सेनाएं गी तालमेल कन्नै ते किट्ठे चली सकने दी समर्थ बधाने आस्तै ते युद्ध ते सुरक्षा आह्ले म्हौल दे मताबक ओह्दे अनुसार बनने दी क्षमता आस्तै अज्ज में लाल किले थमां इक म्हत्तवपूर्ण फैसले दी घोशना करङ। इस विशे दे जेह्ड़े जानकार न, ओह् बड़े चिरे थमां एह्दी मंग करदे आवा करदे न। असें फैसला कीता ऐ जे हून अस चीफ ऑफ डिफेंस स्टाफ, यानी CDS दी व्यवस्था करचै। इस फैसले कन्नै त्रौनें सेनाएं गी इक असरदार, यानी प्रभावशाली नेतृत्व हासल होग। हिंदुस्तान दी सामरिक क्षमता च CDS दी, यानी चीफ ऑफ डिफेंस स्टाफ दी व्यवस्था कन्नै होर मती मजबूती औग। मेरे प्यारे देशवासियो, अस बड़ी किस्मत आह्ले आं जे असें नेह् कालखंड, यानी इक ऐसे दौर च जन्म लैता ते इक ऐसे दौर च अस जिया करने आं जिसलै अस किश ना किश करी सकने दी समर्थ रक्खने आं, ओह्दी क्षमता रक्खने आं। कदें मना च औंदा ऐ, जिसलै आजादी दा संघर्ष चला करदा हा, तां भगत सिंह, राजगुरू ते सुखदेव आजादी लेई, ओह्दी च लड़ाई लेई आजादी दे दीवाने घर-घर, गली-गली जाइयै देश दी आजादी आस्तै लोकें गी जगा करदे हे। अस उसलै नेईं हे, पर देश आस्तै मरने दा मौका असेंगी नेईं थ्होआ, पर देश लेई जीने दा मौका जरूर थ्होआ। एह् साढ़ी खुशकिस्मती ऐ जे एह् कालखंड दूए जनेहा नेईं हा, जदूं अजादी दे 75 साल पूरे होने आह्ले न, जेह्दे कन्नै देश लेई किश करने दा साढ़ा इरादा मजबूत होंदा ऐ। अस इस मौके गी गुआई नेईं सकदे। 130 करोड़ देशवासियें दे दिलै च महात्मा गांधी हुंदे सुखने दे मताबक देश दी अजादी दे दीवानें दे सुखने दे अनुरूप अजादी दे 75 ब'रे ते बापू गांधी हुंदे 150 सालवीं जयंती आह्ले इस पर्व गी अस अपनी प्रेरणा समझचै। असेंगी अग्गें बधना ऐ। में इस्सै लाल किले थमां 2014 च स्वच्छता दी गल्ल आखी ही। 2019 च मिगी विश्वास ऐ जे भारत पूरे देश गी खु'ल्ले च शौच थमां मुक्त करी पाग। राज्यें, कस्बें, नगरें, ग्राएं, नगरपालिकाएं, लोकें, मीडिया ने जन आंदोलन खड़ा करी दित्ता। सरकार कुदरै दी नजर नेईं आई ही, तां लोकें स्वच्छता अभियान गी रोकन नेईं दित्ता। हून परिणाम सामनै ऐ। में इक निक्की जनेही अपेक्षा देशवासियों कोला करङ। इस 2 अक्तूबर गी अस देश गी सिंगल यूज प्लास्टिक शा मुक्त करचै। जेकर अस सब्भै रलियै इस कम्म लेई निकली पौचै ते स्कूल, कालेज सब्भै एह्दे च सैह्योग करन ते घरें च, शिड़का पर, चौक चौराहें च जित्थें बी सिंगल यूज प्लास्टिक पेदा होऐ, उसी किट्ठा करचै। एह्दे च पंचायतां ते नगरपालिकां यानी म्युनिसिपैलिटियां बी शामल होन। इस प्लास्टिक कचरे गी जमा करने दी व्यवस्था कीती जा ते प्लास्टिक गी बधाई देने दी दिशा च 2 अक्तूबर गी पैह्ला मजबूत कदम, यानी कि इक ठोस गैं अस चुक्की लैचै। एह्दे लेई सभनें गी त्यार होना होग। फ्ही में स्टार्टअप आह्ले गी, टैक्नीशियंस गी, उद्यमियें गी आग्रह करङ जे अस इस प्लास्टिक गी रीसाइकल करचै, फ्ही एह्दा इस्तेमाल सड़क निर्माण च जां होर कोई इस्सै चाल्ली दे दूए जेह्ड़े मनासब न, उ'नें क्षेत्रें च कीता जा। प्लास्टिक कन्नै केईं समस्यां पैदा होआ करदियां न ते एह्दे शा मुक्ति आस्तै असें सभनें गी रलियै गै इक अभियान शुरू करना होग, छेड़ना होग। एह्दे कन्नै-कन्नै असेंगी वैकल्पिक व्यवस्था बी देनी पौग। में सभनें दुकानदारें गी आग्रह करङ जे ओह् अपनी दुकानें पर केईं बोर्ड लांदे न, इक बोर्ड एह् बी लान जे मेह्रबानी करियै साढ़े कोला प्लास्टिक दी थैली दी अपेक्षा नेईं करेओ, यानी प्लास्टिक दे लफाफे दी मेद नेईं रक्खेओ। सब्भै लोक अपने घरें थमां कपड़े दा थैला लेइयै औन, जां फ्ही दुकानदार कपड़े दा थैला बी। देआली पर अस केईं किस्में दे तोहफे दिन्ने आं। की नेईं इस बारी अस कपड़े दे थैले तोहफे च देचै, तां जे लोक कपड़े दा थैला लेइयै मार्केट च जान, जेह्दे कन्नै कंपनी दी मशहूरी बी होग। इ'यां गै डायरियां बंडने दी थाह्र कपड़े दे थैले कन्नै कंपनी दी मती मशहूरी होई सकदी ऐ। कपड़े दे थैले दे उत्पादन च, यानी कि इस चाल्ली दे थैलें गी त्यार करने च, उ'नेंगी बनाने च करसानें कोला लेइयै लौह्के बड्डे उद्यमियें तोड़ी सभनें लोकें गी जेह्ड़े एह्दे कन्नै जुड़े दे होङन, उ'नेंगी आमदनी बी होग ते कन्नै गै इस चीज कन्नै बड़ा मता रोजगार बी पैदा होग। साढ़ा इक सिद्धा फैसला बी, जां निक्का जेहा ते लौह्का जेहा कोई बी फैसला आम लोकें दे जीवन च सुधार आह्नी सकदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, 5 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था दा सुखना होऐ जां फ्ही स्वावलंबी भारत दी कल्पना होऐ, महात्मा गांधी हुंदे आदर्शें गी जीना, जेह्ड़ा अज्ज बी प्रासंगिक ऐ, ओह् सब किश हासल कीता जाई सकदा ऐ। मेक इन इंडिया दा जेह्ड़ा मिशन जां अभियान असें लैता ऐ, उसी असें होर अग्गें बधाना ऐ। भारत च बने दे उत्पादन साढ़ी प्राथमिकता देने उसी लोड़दी ऐ। अस सब तय करी लैचै जे मेरे जीवन च प्राथमिकता ओह् जेह्ड़ी ऐ, ओह् अपने मुल्खै च जां अपने गै देश च बनी दियें हर चाल्ली दियें चीजें बस्तें दे बारे च गै होग। असेंगी रलियै कल आस्तै लोकल, यानी जेह्ड़े मकामी लोक त्यार करदे न, चीजां बनांदे न, उं'दे गै उत्पादनें पर जोर देना होग। कल आस्तै लोकल, यानी मकामी, खुशहाल कल आस्तै लोकल, उज्जवल कल लेई लोकल। जेह्ड़ी चीज ग्रां च बनदी ऐ, साढ़ा फर्ज बनदा ऐ जे पैह्ली प्राथमिकता उसी गै दित्ती जा। सारें कोला पैह्लें अस उसी गै सामनै रखचै ते फ्ही जेकर ग्रां च ओह् नेईं ऐ, तां अपनी तसील च जेह्ड़ी बनदी होऐ, उसी प्राथमिकता दित्ती जा। जेकर तसील थमां बाह्र जाना पवै, तां जिले गी दित्ती जा, ते जेकर जिले थमां बी बाह्र जाना पवै, उत्थें कोई चीज नेईं मिलै, तां फ्ही अपने राज्य च त्यार होने आह्ली चीज गी असें प्राथमिकता देनी लोड़दी। ते जे, में ते नेईं मनदा वैसे, पर जेकर ओह् राज्य च बी निं मिलै, मुल्खा च बी निं मिलै, ते ओह्दे लेई बाह्र दे उत्पादनें दी गै फ्ही असेंगी लोड़ पौग। जे ऐसा होआ, तां एह्दे कन्नै ग्रामीण कारोबार, जिसी रूरल इंडस्ट्री आखदे न, ओह्दे च बाद्धा होग। लौह्के उद्यमियें गी फायदा हासल होग ते साढ़े परंपरागत उद्योगें गी बी मजबूती हासल होग। भ्राओ ते भैनो, असेंगी मोबाइल फोन शैल लगदा ऐ। असें सभनें गी मोबाइल फोन राहें व्हाट्सऐप पर सनेहा भेजना बड़ा खरा लगदा ऐ। असेंगी मोबाइल फोन राहें ट्विटर पर रौह्ना बड़ा चंगा लगदा ऐ, पर एह्दे कन्नै अस देश दी अर्थव्यवस्था च सैह्योग करी सकने आं। जानकारी जनेही टैक्नोलाजी जिन्नी उपयोगी ऐ, उन्नी गै मुल्खा दे निर्माण आस्तै बी एह् जेह्ड़ी नमीं टैक्नोलाजी ऐ, एह् फायदेमंद ऐ। सामान्य नागरिक डिजिटल पेमेंट की निं करै? अज्ज असेंगी गर्व ऐ जे साढ़ा रूपी कार्ड सिंगापुर च चला करदा ऐ। साढ़ा रूपे कार्ड औने आह्ले समें च दूए मुल्खें च बी चलने आह्ला ऐ। साढ़ी एह्कड़ी डिजिटल प्लेटफार्म मजबूती कन्नै उब्भरा दी ऐ, पर साढ़े ग्राएं दी निक्कियें हट्टियें ते शैह्रें दे लौह्के माल च बी अज्ज की नेईं डिजिटल पेमेंट पर जोर अस देचै? आओ, अस ईमानदारी, पारदर्शिता ते देश दी अर्थव्यवस्था गी ताकत देने आस्तै अस डिजिटल पेमेंट अपनाचै। में ते बपारियें गी बी, जिन्ने बी कारोबारी हैन जां जेह्ड़े कोई बी किस्मै दा कोई कम्म बगैरा करदे न, उ'नें सारें गी में इ'यै आखङ जे तुस इन्ने जेह्ड़े अपने बाह्र बोर्ड लांदे ओ, उं'दे च जि'यां लिखदे ओ जे अज्ज नकद, कल दुहार, इस चाल्ली दे। ते में चाह्न्नां जे हून एह् बोर्ड बी लग्गै जे डिजिटल पेमेंट गी हां ते नकद गी ना। एह् बोर्ड बी तुसें लाने लोड़दे, एह् में चाह्न्नां, तां जे डिजिटल पेमेंट गी अस बधावा देई सकचै ते लोकें गी एह्दी अहमियत बी समझ आवै। एह् म्हौल असेंगी बनाना गै लोड़दा। में बैंकिंग क्षेत्र जेह्ड़ा ऐ, उसगी बी आग्रह करना, इ'यां गै कारोबार यानी जेह्ड़ा बपार जगत ऐ, उ'नेंगी बी सारें गी में आग्रह करना जे आओ, अस इ'नें सुधारें गी अमल च आह्नचै। साढ़े मुल्खै च दरम्याना तबका यानी मध्यम वर्ग ते उच्च मध्यम वर्ग यानी कि दरम्याना दरम्याना उच्च वर्ग दी ताकत बधा दी ऐ। साल च इक दो बारी परिवार कन्नै बाह्रले मुल्खें च सैर करने गी, तफरीह लेई बड़े मते अजकल लोक जा करदे न। एह्दे कन्नै बच्चें गी एक्सपोजर थ्होंदा ऐ। बड़ी खरी गल्ल ऐ, इक अच्छी गल्ल ऐ। पर में अज्ज होर दूए जने परिवारें गी आग्रह करङ जे ओह् अपने बच्चें गी अपने मुल्ख ते अपनी गै संस्कृति गी समझने आस्तै, अपने भारत दी प्रगति यानी तरक्की आस्तै, अपने मुल्खा दी बक्ख-बक्ख थाह्रें दी जलवायु यानी मौसम दा लुत्फ लैने आस्तै, आनंद लैने आस्तै में तुसें सभनें गी, लोकें गी आग्रह करङ जे मुल्खै दे नौजवानें दे रोजगार आस्तै विश्व भारत दी पंछान पूरी दुनिया च बनाने आस्तै, भारत दी समर्थ गी उजागर करने आस्तै में अपने देशवासियें अग्गें मंग करना जे 2022 च, यानी आज़ादी दे 75 साल आह्ले ब'रे कोला पैह्लें अपने परिवार कन्नै भारत दे घट्ट शा घट्ट 15 पर्यटन आह्ली थाह्रें, यानी 15 सैलसफा आह्ली थाह्रें पर ओह् जरूर जान, उं'दी सैर करन, उं'दे बारे च जानकारियां हासल करन ते परिवार समेत जान। उत्थें कठिनाइयां होङन तां बी जान। उत्थें अच्छे होटल रिहाइश लेई नेईं होङन, खाने लेई नेईं होङन, तां बी जाङन। कदें कोई कठिनाइयां बी जिंदगी जीने दे कम्म आई जंदियां न। अस बच्चें गी आदत पाचै जे इक्कै साढ़ा देश ऐ ते इक बारी पर्यटक यानी सैलानी जेह्ड़े न जां लोक सैर करने आह्ले, ओह् उत्थै औना शुरू होङन तां फ्ही उत्थै सुविधाएं च बी बाद्धा करने आह्ले लोक बल्लें-बल्लें अग्गें औना शुरू करी देङन। की नेईं साढ़े मुल्खा च 100 बधिया सैलानी थाह्रां विकसत कीतियां जान ते हर राज्य ते जिला इसदे च अपने जेह्ड़े ऐ ओह् लक्ष्य निशाने जेह्ड़े ऐ ओह् तैऽ करै, फ्ही उ'नेंगी हासल करने दी बी कोशश करै। साढ़ा पूर्वोत्तर कुदरती शलैपे कन्नै भरोचे दा ऐ। में लोकें गी जेह्ड़े सैर करने च दिलचस्पी रखदे न, आग्रह करङ जे 7 ध्याड़े, 10 ध्याड़े देश दे अंदर सैलसफा लेई जरूर जान, कम से कम इन्ने ध्याड़े कड्ढन। तुस देश च जित्थें बी होइयै अग्गें औगे ओ, उत्थें इक नमीं दुनिया छड़ी करियै औगे ओ, तां जे फ्ही बी पाइयै औगे ओ ते जीवन च तुसें गी इक संदेश दा अनुभव होग। हिंदुस्तान दे लोक जिसलै जाना शुरू करङन, दुनिया दे लोक बी औना शुरू करी देङन। अस बाह्र जाचै ते कोई असेंगी पुच्छग जे तुसें फलानी थाह्र दिक्खी दी ऐ, तमिलनाडु दा फलाना मंदर दिक्खे दा ऐ, ते फ्ही तुस जवाब देगे ओ जे में उत्थै नेईं गेदा। विदेशी केह् समझन जे ओह् भारत च तमिलनाडु दे मंदर दिक्खने आए दा ऐ, पर तुस साढ़े देश गी दिक्खन आए दे ओ। अस दुनिया च जरूर जाचै, पर अपने देश गी खीर जानियै गै जाचै। अपने करसान भ्राएं अग्गें आग्रह करना चाह्न्नां, उं'दे शा मंगना चाह्न्नां, एह् धरती साढ़ी मां ऐ। भारत माता दी जै बोलदे गै साढ़े अंदर ऊर्जा दा संचार होंदा ऐ। वंदे मातरम बोलदे गै इस धरती च खपी जाने दी प्रेरणा थ्होंदी ऐ ते इक बड्डा इतिहास सामनै आई जंदा ऐ। पर क्या असें धरती मां दे सेह्त दी चिंता कीती? अस जिस चाल्ली कैमिकल दा इस्तेमाल करने आं, रसैनी हैल बरता करने आं, कीड़े मार दोआइयें गी छिड़का दे आं, अस अपनी धरती मां गी तबाह करा करने आं। इस मां दी संतान दे रूप च, इक करसान दे रूप च असेंगी अपनी धरती माता गी तबाह करने दा हक नेईं ऐ। मेरी धरती मां गी रुक्खा करने दा हक नेईं ऐ। मेरी धरती मां गी बमार बनाई देने दा हक नेईं ऐ। आओ, आजादी दे 75 ब'रे पूरे होने आह्ले न। पूज्य बापू ने असेंगी रस्ता दस्से दा ऐ जे अस अपने खेतरें च कैमिकल फर्टिलाइजर पाना घट्ट करी देचै, होई सकै ते इ'नेंगी बरतना गै बंद करी देचै। साढ़ी धरती मां गी बचाने च तुं'दा किन्ना बड्डा योगदान होग। वंदे मातरम आखियै जेह्ड़ा फांसी दे तख्ते पर चढ़ी गेआ, ओह्दे सुखने पूरा करने च मदद करग। मिगी विश्वास ऐ जे मेरे देशवासी एह्दे च जरूर अमल करङन। मेरे करसान मेरी इस मंग गी पूरा पूरा करङन। मिगी पूरा यकीन ऐ, साढ़े देश दे प्रोफेशनल्स दी अज्ज पूरी दुनिया च गूंज ऐ, उं'दे समर्थ दी चर्चा ऐ। लोक उं'दा लोहा मनदे न। टैक्नोलाजी होऐ जां अंतरिक्ष विज्ञान होऐ, दुनिया ने साढ़ी समर्थ गी मन्नेआ ऐ। साढ़ा चंद्रयान इसलै इस भेठा बधा दा ऐ जित्थें कोई निं पुज्जा। एह् साढ़े वैज्ञानिकें दी मेह्नत ते लगन दा नतीजा ऐ। खेढ दे मैदान च अस घट्ट नजरी औंदे हे, पर अज्ज दुनिया दे खेढ मैदानें च मेरे देश दे 18-20 साल दे बेटे-बेटियां हिंदुस्तान दा तिरंगा झंडा फहरा करदे न। देश दे खिडारी देश दा नांऽ रोशन करा 'रदे न। मेरे प्यारे देशवासियो, असेंगी अपने देश गी अग्गें बधाना ऐ, देश च बदला आह्नना ऐ ते नमीं उंचाइयें गी छूह्ना ऐ। असेंगी मिली-जुलियै एह् कम्म करना ऐ। सरकार ते जनता गी मिली-जुलियै करना ऐ। असेंगी 15 करोड़ ग्रामीण घरें च पीने दा पानी पुजाना ऐ। ग्राएं च 1.25 लक्ख किलोमीटर सड़कें दा निर्माण करना ऐ ते ग्राएं च ब्रॉडबैंड संपर्क ते फाइबर नेटवर्क कन्नै जोड़ना ऐ। 130 करोड़ देशवासियें दे सुखने बी हैन ते उं'दे अग्गें चुनौतियां बी हैन। ओह् बी सब्भै मेरे लेई म्हत्तवपूर्ण। अज्ज जि'नें विशें पर में नेईं बोली सकेआ, ओह् बी म्हत्तवपूर्ण। भारत दे संविधान दे 70 साल, देश दी अजादी दे 75 साल ते बापू गांधी हुंदे 150 साल पूरे होआ करदे न। बाबा साहब अंबेडकर हुंदे सुखने गी बी पूरा करना ऐ। गुरु नानक देव जी दा 550वां प्रकाश पर्व बी ऐ। आओ, बाबा साहब अंबेडकर, गुरु नानक देव जी दी शिक्षाएं गी लेइयै अस अग्गें बधचै ते इक नमां समाज ते उत्तम देश दा निर्माण करचै। मेरे प्यारे भ्राओ ते भैनो, अस जानने आं जे साढ़े लक्ष्य हिमालय जिन्ने उच्चे न, साढ़े सुखने नेकां तारें जिन्ने न, बड़े उच्चे तारें जिन्ने न। पर अस एह् बी जानने आं जे साढ़े हौसलें दी उड़ान दे अग्गें गास बी घट्ट ऐ। साढ़ी समर्थ हिंद महासागर जिन्नी अस्थाई ऐ। साढ़े जतन गंगा दी धारा जिन्ने पवित्र न ते निरंतर न। साढ़े मुल्लें पिच्छें हजारां ब'रें दी साढ़ी संस्कृति, रिशी मुनियें दा त्याग ते देशवासियें दा परिश्रम शामिल ऐ, जेह्दे साढ़ी प्रेरणा न। आओ, इ'नें विचारें, आदर्शें ते संकल्पें कन्नै लक्ष्य हासल करने आस्तै अग्गें बधचै ते नमें भारत निर्माण च लग्गी पौचै। आओ, अस रली-मिलियै देश गी अग्गें बधाचै। इस अपेक्षा कन्नै में फ्ही इक बारी देश लेई जीने मरने आह्ले हर कुसै गी नमन करदे होई मेरे कन्नै बोलो, जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम।